जंगी शाही खां ख़बर शामिल कयूं पिया। महमद शफ़ीक़ जोखियो जी रिपोर्ट मुताबिक़ हज़रत शहीद बाबा जंगशाही ओलिया ते चोॾहीं शरीफ़ अक़ीदत एहतराम सां मल्हाई वई। रूहानी क़ुरानी महफ़िल मग़रिब निमाज़ खां पोइ अल्लाह पाक जी तिलावत सां शुरू थी। हज़रत शहीद बाबा जंगशाही ओलिया सां तालुक़ रखंदड़ नातख़्वाननि नातिन जा नज़राना गुल पेश कया। जंगशाही जामिया मस्जिद जे अलहाज मौलवी फज़लुल्लाह हुसैनी, मौलवी सैयद अलहाज मंजूर शाह बुखारी, मौलवी हाजी हाफ़िज़ महमद इब्राहिम, खलीफ़ो मौलवी अब्दुल करीम नईमी रूहानी क़ुरानी महफ़िल खे वाइज़ करणु फ़रमायो। आख़िर में अल्लाह पाक जो ज़िक्र थियो ऐं लंगर शरीफ़ करायो वियो। दोस्तों, जेके मुसलमान भाइर परे खां वेझे खां पंधु करे हिन अल्लाह जे कामिल अकमल वली हज़रत साईं बाबा जंगशाही बादशाह रहमतुल्लाह ताला अलैहि जे आस्थाने ते संदसि भलारी निस्बत वारी महफ़िल 14 शरीफ़ वारी रात में अची करे पता अल्लाह ताला सभिनी जा पंदिड़ा हे हाज़िरियूं इल्तिजाम पंहिंजे बारगाह में क़बूल फरमाए। इन रहमत वारी रात में इन भलारी रहमत वारी महफ़िल में जेके मुसलमान पंदिड़ा करे आया अल्लाह ताला सभिनी खे हर क़दम ते अजर अज़ीम अता फरमाए। इंशाअल्लाह अल्लाह रब्बुल इज़्ज़त इन भलारी महफ़िल जूं बरकतूं रहमतूं नेमतूं फ़ज़ाइल असां तव्हांखे दुनिया में, दुनिया खां बाद में, क़बर खां बाद में अल्लाह ताला क़यामत जे महशर जे मैदान अता आमीन। जो दोस्तों, मुंहिंजा अज़ीज़ भाइरो, हर महफ़िल जो पंहिंजो शान आहे, पंहिंजी बरकत आहे। जंहिंजो बि तालुक़ अल्लाह ताला जे ज़िक्र सां महफ़िल जो आहे, यकीन उनजो पंहिंजो शान आहे, अल्लाह ताला जे बारगाह में क़बूल था। पर वरी ख़ासि तरह सां जंहिं जाइ ते अल्लाह जे कामिल अकमल वलीअ जो आस्थानु हुजे या उनजी दरबार हुजे या उनजी क़बर